खावांगे सारे। ओड़े पोया करांगे, ओड़े खा जो सुखराय नाथ है, वो ये बोल रहा है कि भी डेरे की जमीन हम देण आले, हाँ। हम रखण आले, ये कौन होवे? क्यों? वो सुखराय नाथ उसकी बेबे का तो लिया था। क्यों मैं? ये लोग जो गेल लाग रहे हैं ना, ये आपका लालच में और आपका स्वार्थ में लाग रहे हैं। या देख के कहण लाग रही है, अक हम ओड़े डांगर बांधांगे। भाई, ये आश्रम इतने बड़े बड़े हैं और इतने बड़े बड़े मतलब मंदिर हैं। जै ये न्यू आश्रमा का ऊपर इनका कब्जा होण लाग गया ना, जो बेचारे ये महाराज जी सब कुछ त्याग दे अपनी जिंदगी में। नमस्कार, मैं हूं अजय भारद्वाज और आप इस समय ग्राउंड मीडिया देख रहे हैं। साथियों, हिसार जिले का गांव कोत कलां लगातार विवादों में चलने लग रहा है। महंत योगी सुखराय नाथ जो पीठाधीश्वर है मठ के, उनको लेकर के लगातार ज्ञापन, विज्ञापन, यानी कि ज्ञापन दिए जा रहे हैं एसडीएम साहब को, डीसी साहब को। भाई, जो गांव के सरपंच है, वो मामला सोशल मीडिया पर लगातार वायरल होने लग रहा है। गांव का सरपंच और जो किसान नेता है सुरेश कोत, वो कह रहे हैं कि भाई, हम नहीं चाहते कि महंत सुखराय नाथ योगी मठ के ऊपर बैठे। कल सोशल मीडिया पर एक जो वीडियो है, वो तेज़ी से भी वायरल होने लग रही है कि कुछ महिलाओं ने जो आरोप महंत योगी सुखराय नाथ के ऊपर लगाए हैं। तो फिलहाल कंडेला वाली ताई हमारे साथ मौजूद है, क्योंकि सुखराय नाथ महंत योगी जी कोत गांव से पहले कंडेला गांव में रहते थे, यही बात है ताई जी? हाँ भाई, यही थी। पहले कोत गांव से पहले उसमें रहते थे अपने गांव में? ये जो हमारा आसन है, हाँ। कंडेला गांव का, हाँ। गांव के बीच में वो आसन है। अच्छा। पुराना म्हारा कदे का। हाँ। और उस आसन का नाम म्हारा 26 किल्ले है। अच्छा। महाराज का नाम, उस आसन का नाम है। हाँ। और यू जब, यू जो महाराज जी वे कोथ्यां आला महाराज जी लेकर गए थे, हाँ। यू छोटा सा उस म्हारा महाराज जी का पाए चढ़ाया होया था। अच्छा। छोटा ऐसा आया था यू। तो अपनी मर्जी से वहां नहीं गए थे ये? नहीं, मर्जी से नहीं गए थे, इसने ले गए थे कोथ्यां आले वो महाराज जी। अच्छा। तो यू देखो, आड़े मतलब जब जवान हुआ था, जब यू आड़े हुआ था, छोटा हा था जब यू आड़ा आया। तो गांव का बीच में म्हारा आश्रम है। हाँ। ओ, जड़ा यू रहा करदा। जब चुकरदा वे सासत होगी ना, जिस बाबा का ये, इस बाबा का ये, ऐसे ऐसे आरोप ला रहे हैं ना। मतलब, एक बार पहले ना आरोप सुना देते हैं, जो वीडियो वायरल हो रही है, एक बार आप सब भी सुन लो। करवा के मानना का कंडाला में इसको लुगाइयां ने इसे भूंडे छड़े मारे थे, न्यू मामे भी इसको मारने वाले हो रहे हैं। बस कोई ये कह रही है भी कंडेला में छड़े मारे थे। ना तो हम ठेके जमीन देण देवां। प्रशासन किमे करियो या ना करियो, हम ओड़े तुम्हारे डांगर रखांगे, ओड़े रवांगे सारे, ओड़े पोया करांगे, ओड़े खा जो सुखराय नाथ है, वो ये बोल रहा है कि भी डेरे की जमीन हम देण आले, हाँ। हम रखण आले, ये कौन होवे? क्यों? वो सुखराय नाथ उसकी बेबे का तो लिया था, कोत आलियां की जमीन, कोत आले देण आले, सुखराय नाथ कौन तीसरा तेली? और के लागे सुखराय नाथ म्हारा? राजी सलाह तो रहो यार जी सारा सुनी, सुन ली ताई आपने? हाँ, सुन ली भाई, या वीडियो मैंने कल सुनी थी। अच्छा। फिर मैं जो या बाण या बात या बोल रही है ना, हाँ। कह तो इस बात का सबूत दो हमने। भाई, कंडेला वाली महिला ने कह तो इस महाराज जी का छड़े मारे थे। कंडेला वाली महिला इस महाराज बाबे खातर है के? अक भाई छड़े मारेंगी, रो करेंगी। कंडेला तो कदे तो पहली भी इस बाबा जी का आदर था और आज भी मान सम्मान इतना ही है। ना कदे कंडेला में इसने कोई मतलब गलती करी और ना कंडेला वाले ने देखी। कंडेला आज भी इस महाराज जी के साथ में है। कंडेला में जैसे मतलब जै इसमें, महाराज जी में ये खोट होंदे ना, कंडेला ये कोई नहीं बक्सर इसी बातां न। कंडेला नाम का सबने बेरा, इतना तो कोई का भी नाम नहीं है। और या इसकी बातां तै न्यारी ये दिख रही है वीडियो में। ये लोग जो गेल लाग रहे हैं ना, ये आपका लालच में और आपका स्वार्थ में लाग रहे हैं। या देख के कहण लाग रही है, अक हम ओड़े डांगर बांधांगे। भाई, ये आश्रम इतने बड़े बड़े हैं और इतने बड़े बड़े मतलब मंदिर हैं। जै ये न्यू आश्रमा का ऊपर इनका कब्जा होण लाग गया ना, जो बेचारे ये महाराज जी सब कुछ त्याग दे अपनी जिंदगी यानी कि में। दान में दी हुई जमीन तो दान में ही होती है। तो दान में ही हो है। रही बात पहली तो जो यू डेरा है ना, गाम का इसका कोई मतलब है नहीं। जब यू डेरा है तो डेरा ही रहेगा यू। गाम का कोई लेना देना नहीं हुंदा डेरा का गेला। इब म्हारा 26 किल्ले नाम है इस डेरा का नाम। म्हारा कोई लेना देना नहीं, बाबा चाहे अपने कित्ते अपना गाम में लाओ, चाहे कित्ते बाहर लाओ। और जो यू महाराज जी यू जो कोथे जा रहा है, इसने तो मतलब म्हारा गाम में इतने बढ़िया काम करे। वो हॉस्पिटल में वाटर कूलर लुआया ही ना पानी पीण का। अच्छा, स्कूल में इतने भाई कमरे लुआए। भाई, म्हारा एक 28 गामा का चौतरा है, उसमें पूरा जमा ठोक के दान दिया। इसने। अर भाई माटी गिरवाई उसमें, मतलब गाला में भी, और इसने बहुत कई बढ़िया बढ़िया काम करवाए हैं इसने। अर इब ये कोथ्यां आले या बात कह रहे ना, कोथ्यां का भी नाम बनाया है इसने तो। इब 10 से 20 महीना भी नहीं होया उन बातां ने, इब बालकां के खेल कराए उड़े। अर भाई उसमें बालकां के पेपर दुआए। के रा कित कित दूर ते बच्चे आए, तो ओड़े ते का भी नाम न्यू चाल्या भाई कोथ गाम भी है कितिया। ठीक है, तो इनका भी नाम में बनाया महाराज जी ने। रही बात भगमा बाणा भाई उए कोनी पहरया जांदा। भगमा बाणा में भी कुछ शक्ति है। जो ये लोग इसी इसी बात कर रहे हैं ना, तो भगवान तो न्याय ऊपरला ए करया करे है ना, करया करे ना। जे ये गलत महाराज जी गेला करेंगे ना, तो जो गलत, आज तक हमने एक बात जरूर देखी है, जिसने इन महाराज जी गेला गलती करी है ना, तो उनका नाश होंदा देख्या है भाई, हमने मेरी आंख्यां आगे देख्या है। महाराज जी के रुपये लेकर रख लिए, उनका भी नाश होंदा देख्या है मन्ने। अर भाई जो महाराज जी का गलत आरोप लावे, उनका भी नाश होंदा देख्या है मन्ने। तो जो ये आज अपने लालच में बड़ रहे हैं ना, या गलत बात है भाई। महाराज जी का जो आसन में जो इनका गुरु है ना, इनका गुरु लेके गया था, इस अपने गुरु ने बोलो भाई, हम इसने नहीं रखा, इसके पाछे क्यों पड़ रहे हैं? अर कह फेर एक और बात, इसकी कोई गलती दिखाओ। रही एक और, कोई मतलब है नहीं, एक छोटी बात न्यू है, छोटी छोरी है, जब बड्डी लड़की होंदी तो उस पे भी न्यू सोचा, अर भाई महाराज जी ने गलत करया, छोटी ही बच्ची है वा तो, भगवान बरगी है। तो उसका इसने न्यू कोई नहीं, न्यू लिख दिया भाई, बेटा तेरा पापा कंजूस है। न्यू तो कह दिया करे कि भाई देखा चंदा दे दे, मुखिया है गाम का, अक भाई देखा, जाके देखेगा कि भाई चंदा दे देगा। महाराज जी यहाँ का चाहे कितना ही भी हो, देखो ये जैनी चंदा तो इनका हक ए है लेण का, ये जरूरी है। तो फेर ये 3-4 महीना की बात हो ली है, जब ये बात हुई थी। तो ये 3-4 महीना पहले जब इस बात के ऊपर का तो जब ऑप्शन उठना था, ये भी इतने दिन पाछे ये विवाद क्यों उठा भाई? एक बात और मैं कहनी चाहूँ, गाम राम का मन्ने सारा, म्हारी भी रिश्तेदारी है, और मन्ने सारा बेरा भी काढ़ लिया। कुछ लोग हैं जो करे चोळा में गोणा होया करे, हाँ। गाम में तो नाम ये गाम का ले रहे हैं। ठीक है। वह जै घर सै न 10-20 घर सै, वह जै के जै सै, वह चुच्ची बच्चा सारे लिकड़ ले हैं, वह न्यू हो जाए, वह सारा गाम है। लेकिन और सब मन्ने सारा तसल्ली करी, कोई महाराज जी में कोई खोट नहीं। कोथ गांव में पूछा आपने? हाँ, पूछा, खुद मेरी ननद ब्याह रखी है भाई। रिश्तेदारी है? हाँ, रिश्तेदारी। खुद मेरी बेबे भी ब्याह रखी है। अच्छा। हाँ, सारा तसल्ली करी है हमने जमा। हाँ, तो भाई कुछ लोग इसे हैं, ऊँ तो समाज का ठेका ले रहे हैं। हाँ, हम समाज के ठेकेदार हाँ, कदे वो किसाना का ठेका ले लिया, हम किसाना के ठेकेदार हाँ। भाई, किसान आंदोलन में एक जो किसान नेता बन के इसमें अगवानी कर रहा है ना, उसका तो भाई जड़ ते लेकर फूंगल तई का बेरा है। उसे के बातां में आके ना गाम, अपना गाम में मतलब बेबाल बधान लाग रहे हैं ना, तो गलत बात है भाई, जमा गलत बात है। वो किसे का मीत नहीं है, वो अपनी गोज का मीत है। उसने कोई मतलब नहीं, समाज ते लेना देना नहीं। खुद मेरे गेला बनी है, पंचकूला प्रोग्राम था भाई, अर जमा 3 दिन का था, अर जब मीटिंग करण खातर ये चार पांच जने जाके पहलड़े दिन अर एसपी गेला बात कर आए, अक हम आवांगे ज्ञापन देण। उस बस में सारे मेरे तीन बोले, ताई भी जावेगी। धक्का तोड़े तो मैं चढ़ा दी बालकां ने। इसने जो यू किसान नेता एनडी बन रहा है, जो यू कोथ आला, सब जाना है इसने। अर मन्ने कोई दाब कोई नहीं, सुरेश कोथ मैं नाम भी लिया करूँ, मन्ने कोई मैं डरया नहीं करदी। इसने 2 किलोमीटर आके मेरी बस में तै तारी। क्यां तो भाई, जब ये साथ है ना, मैं भी गेला चली जांदी तो के डर था। जब ये चोर थे ना, जब ये मन्ने उड़े तार के गए थे। चोर आदमी दूर हटावेगा दूसरा आदमी ने, कदे बाहर भेद लाग जा। हैं, तो भाई, ये वो जमा कति सरासरी, यू सुरेश कोथ है ना, यू समाज के लिए जमा कोई बढ़िया नहीं है। और क्यों गाम इसकी बातां में आके गाम की पट्टम करन लाग रहे हैं। लेकिन मैं तो एक बात कहूँ, पहली, महाराज जी तो आज आड़ा है, तड़का दूसरी जगह है, लेकिन गाम का भाईचारा तो भाई सारी हाण चाह्या करे है। गाम का अपना भाईचारा ना बिगाड़ो, हैं। और महाराज जी में गलती हो ना, गलती काढो। आजकल तो वीडियो, फोन इसी चीज है, एक एक बात सारी पकड़ा दे। फिर महाराज जी की कुछ वीडियो बना के कुछ जनता का आगे तो ल्याओ कि देखो इसमें ये है बस, फिर जनता भी न्यू कहेगी अक भाई ये तो गलत है। हैं, और लेकिन जो यू महाराज जी गेला जिसने ये काम करे हैं, वह आज तक वो कदे उनके घर नहीं बसे हैं। भगमा बाणा में इतनी शक्ति हो है। एक बात, दूसरी बात, आगे ये बात म्हारा कंडेला के बारे में आकर न, अर आके देख के जाओ, जड़ै यू रहा करदा आश्रम था, चौगरदे इसमें बहू बेटी रहा करदी, घर बस्या करदे, जै इतनी गलती होंदी ना, तो ओड़ै के आदमी मार दे इसनै। ठीक, अर जमा छक जुआन था, जब इसनै महाराज जी आड़ै तै लेके गया था। कति आश्रम तै बाहर भी नहीं लिकड़्या करदा, हम क्यूकर खोट काढ देंगे भाई? महाराज जी में कोई कमी नहीं है जमा भी। हाँ, अपने लालच में और अपने स्वार्थ में, ये लोग अपने लालच में आ रहे हैं। महाराज जी ने मतलब है, अपने कुछ अच्छे काम कर रहे होंगे, अच्छे काम किसे आदमी ने, जो आदमी ने अपना पेट तै अर अपना गोज तै मतलब हो है ना, उती समाज के काम अच्छे नहीं लाग्या करदे, उती अपनी गोज भरण तै मतलब हो है। अरे भाई, महाराज जी नाट गया होगा वो गोज भरण तै, तो ये बवाल इस बात पर छिड़ रहा है। और या जमा, और इस बाहण ने मैं भी आखिरी बार और बात या पूछूं मैं इस बाहण ने, कह तो बेबे छड़े मार द्यां कि हमने कोई प्रूफ दे, अर नहीं बाकी कंडेला की लुगाइयां के ऊपर दोबारा जै या बात आगी, म्हारे पे बर्दाश्त नहीं होगी। कंडेला की लुगाइयां ने तो सदा मान सम्मान करया महाराज जी का, अर आज भी करां हां, अर करदे रवांगे, ठीक है। अर ना म्हारे कदे आज तक महाराज जी ने म्हारे तई कदे भी किसी बात में कोई गलती महाराज जी ने करी है। अर एक बात और, एक और देखी थी, वा एक और महिला न्यू कह रही है, मैं 8 साल में अर मैं बोली कोनी। अरे जब वा 8 साल ये बात 8 दिन हो गए, तो फिर आज क्यों बोली? फिर वा ये लुगाई कोनी भी, वा लुगाई में गलती है सारी। जब 8 साल, 8 साल किस लालच में चुप रही वा, और फिर आज क्यों बोली वा? ये सारे भाई जनता शीशा है, झूठी, मतलब सब कुछ न्यारा दिख जाएगा। अक भाई ये किस बात पर कर रहे हैं बवाल। और एक और बात मैं तो सरकार ने भी कहनी चाहूँ, इनके बीच में दोनों तरफ का मतलब कोसा का पक्ष नहीं होना चाहिए, इसकी जांच कराओ। महाराज जी में गलती है कि भाई ये ऊँ गेल्ला पड़ रहे हैं, और जिसमें भी गलती हो ना, उसे का मतलब जाब्ता करो सरकार। नहीं तो आज तो इन ओड़ै तै काढ देंगे डेरा में। ये तो बेचारे छोटे हैं, अपनी जिंदगी में सारी चाहवै है चीज आदमी। जब ये सारा सौदा त्याग के बेचारे, और फिर इनका न्यू जूत लागण लाग जाएंगे, तो फिर ये तो रोडां पे आ जाएंगे। या जमा सब तै गलत बात है। जो यू इसका आश्रम है ना, ये तो बाब्यां का आश्रम है। इब म्हारा 26 किल्ले जा, हम लाग जावां न्यू कहण, बस 26 किल्ले म्हारा गाम कब्जा करेगा, नहीं कर सकदा। वो डेरे के हैं भाई, दान दे रख्या है, दे रख्या है ना। और वो भी डेरा है ओड़ै, और इसका कोथ्यां आला डेरा तो बहुत बड़ा मान्या डेरा है, सै ना। पहली बात तो जै यू महाराज जी ओड़ै गलती करेगा, यू खुद है आपे खत्म हो जाएगा, ठीक है ना। वो डेरा मान्या है, इसी बात नहीं है। और जो ये लोग हैं, पहली भी इनने एक बार इनने पहली भी गलती करी थी महाराज जी गेल्ला इनने जब, और जब उन लोगां ने गलती करी थी ना, जब उनका भी कोथ्यां में नाश हो रहा है। और इब ये नाजायज महाराज जी ने मतलब दुखी करेंगे, तंग करेंगे, तो इब भी दोबारा भाई उनका भी भला नहीं होगा, उनका भी नाश होगा। ठीक है, महाराज जी, मैं इब भी कहूँ, कंडेला में आकर वो कर ल्यो, कंडेला आज भी महाराज जी का जड़ै भी सबूत ल्यो, साबत गाम देण ने तैयार है, किसी भी चीज में ले ल्यो। कंडेला जमा कती और कोई बाबा में म्हारा गाम में कोई कमी नहीं थी। फिर जो ये आरोप लग रहे हैं, सच्चे अक झूठे हैं? भाई जमा, हमने तो जमा झूठे हैं। अच्छा। जमा क्यों? ओड़ै जाके के हो गया महाराज जी, जब उस टाइम पर म्हारे तै गए थे, जब आड़ै गाबरू होया था, छोटा हा यू पाए चढ़ाया था। वो कह रहे हैं, भाई, जमीन के ऊपर हक तो कोथ गांव का है, भाई, बाबा का के लेण देण, हमारी जमीन हम देणी है, हम जिसने जी करे उसने बिठावांगे। फिर यू डेरा क्यों बनाया? अच्छा। यू डेरा क्यों बनाया था शुरुए में? फिर क्यों बाबे आवर? इब बाबा गाम कोथ की और गाम की जमीन है, उस पर तो कब्जा करे तो बाबा का खोट सै। और जो बाबा न, मतलब कई चीज जो डेरे की चीज थी ना, उन पर कब्जा था, कई चीज इस महाराज जी ने वह छुटवा दी। अच्छा। और रोळा दर्द ओड़ै जा रहा है। इब डेरे की चीज होगी तो भाई कोई नाजायज कब्जा करेगा तो डेरा वाला तो भाई छुटवावेगा, छुटवावेगा कि नहीं? और फिर इन महाराज जियां का कौन सी छोरी है भाई, इनने छोरी ब्याहनी है। ये बेचारे करें भी के गए, ये तो डेरा में रहो ना, गाम राम अच्छा हो ना, बढ़िया बतला के, महाराज जी गाम में यू काम कर दो, यू काम कर दो, कंडेला में करया ही नहीं करदा। बिल्कुल। तो अपना बोल बतला के तालमेल करके महाराज जी पे अपना काम करवाओ ना गाम में, अच्छे अच्छे काम करेगा। हैं? तो ये भाई जमा गलत बात है। और इब भी मैं न्यू कहूँ, अपना गाम का भाईचारा ना बिगाड़ो। और जो ये किसान नेता चौधरी बन रहा, इसकी बातां में आके जमा, जमा नखत आदमी है, जमा कती हमने तो अपनी आँख्यां तै देख्या, मन्ने तो नजदीकी तै देख्या है सारी बातां तो। ठीक है, मन्ने खुद अपनी आँखें देख्या है। तो आप योगी शुक्राईनाथ के समर्थन में आप? हाँ, हम तो सां भाई। अच्छा। हाँ, म्हारा गाम में पाए चढ़ा था यू। तो इसने तो फिर महाराज जी ले गए थे, नहीं म्हारे गाम में तो इसने आज भी रख कर राजी है खूब। और 3 साल भाई, जो ये बाबा का जमीन है, हमने 3 साल भाई जमीन भी बोई महाराज जी की, जब यू इस टाइम पर आड़े था यू महाराज जी जमा, जब हमने खेत बोया, जैसा महाराज जी माड़ा हो न, तो डेरे की जमीन पर कोई भी जा सके खेत में। कदे हमने म्हारे खेत में, कदे महाराज जी हमने कदे डोला पे नहीं देख्या, कदे भी। तो भाई जब गलती और न, तो इसी गलती आले तो फिर न्यारे हुआ करें। झूठे आरोप ना लाओ, महाराज जी है यू, और भगमा बाणे में इतनी शक्ति हो है, तो हमने इतने ऊँ एतराज कर रहे हो, थारा ऊँ भगवान वो कर देगा, और कीड़े पड़ के मरेंगे जो महाराज जी ने तंग करेगा। अच्छा। जय जवान, जय किसान। चलो भाई, कंडेला वाली ताई ने जो अपना, जो इनका फोन आया था, क्योंकि भी ये पक्ष रखना चाहते हैं, वीडियो सोशल मीडिया पर वायरल होने लग रही है। महंत योगी शुक्राईनाथ के ऊपर एक महिला ने जो आरोप लगाए थे कि भाई ऐसे ऐसे कंडेला गांव में कुछ महिलाओं ने छड़े मारे, तो भाई ताई कह रही है ऐसा कुछ नहीं है भाई, कोई ऐसा सबूत हो तो ज़रूर दिखाए और ज़रूर बताए। हालांकि कंडेला गांव से ताई है और कंडेला वाली जो ताई है भाई, इन्होंने बताया कि ऐसा कोई भी आरोप या मतलब कोई भी ऐसा कार्य उन्होंने नहीं किया जो असामाजिक हो, बल्कि उन्होंने तो सामाजिक जो कार्य है वो किए हैं, जो ताई जी ने भी गिनवाए हैं। फिलहाल इस पूरे प्रकरण को लेकर के महंत योगी शुक्राईनाथ और गांव के जो लोग जो विरोध कर रहे हैं सोशल मीडिया के ऊपर, मीडिया के ऊपर जो लगातार ज्ञापन देने लग रहे, अधिकारियों से मिल रहे हैं, इस पूरे विवाद को लेकर के आपको क्या लगता है? आप अपनी राय रखें मर्यादित भाषा में, वीडियो को शेयर करें। ग्राउंड मीडिया के लिए अपने कैमरा योगिंदर के साथ मैं जवाब।